अभी निकल और चाबी दे मुझे। इतने उड़ा गाड़ी के। ए डीन, मैं छोटे बड़ा हूँ। अरे उनकी गाड़ी लेकर भाग गया। मैं तो रेस्टोरेंट में बैठकर खा पी रहा था और ये मुझसे खेल रहा था। उसने मेरा मजाक उड़ाया और साथ में आपका भी। भाई भाई आप कुछ भी करो, मुझे मेरी गाड़ी चाहिए। Bong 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 bong. Some people pay for fuels, but I get mine for free. Man, I'm just living my life, yeah, nothing crazy about me. Some people pay for fuels, but I get mine for free. Man, I'm just living my life, yeah, nothing crazy about me. पुलिस वाले किसी के सगे नहीं होते। गाड़ी नहीं उड़ानी चाहिए थी। उड़ाना तो किसी और को है। निकलो यहाँ से, मैं देख लूंगा।